अचानक हिकिड़ो क़त्ल जो मुक़दमो बि साम्हूं आयो आहे ऐं हे जेतिरा 25 FIR साम्हूं आयूं आहिनि इन्हनि जी मुद्दइयत कंहिंजी आहे, सरकारी मुद्दइयत में आहिनि या इन्हनि में को पार्टी मौजूदु आहे, ईअं अचानक क़त्ल जो मुक़दमो साम्हूं आहे, इन बारे में तव्हां वटि छा तफ़सील आहिनि? ॾिसो, अचानक न आहे ही क़त्ल जे मुक़दमे में जेको आहे घुर्बल हुई बगदादी वारे इलाइक़े में, उहो पुलिस जेको आहे कोर्ट में हुननि जी गिरफ़्तारी हूंदी आहे। मुख़्तलिफ़ आम माण्हू हुजनि या सरकारी पुलिस एहलकार हुजनि, पर जेको आहे FIR एतिरियूं वॾियूं FIR जेकॾहिं पुलिस चाहियो या इन्वेस्टिगेशन पुलिस चाहियो त पिंकी खे इंतिहाई वॾी सज़ा मिली सघे थी। ज़ाहिर आहे मंशात जूं तमामु वॾियूं सज़ाऊं आहिनि, जेको आहे 100 साल सज़ाऊं आहिनि। हाणे ॾिसणो इहो आहे त इन्वेस्टिगेशन पुलिस जेको केस आहे उहो मज़बूत कीअं थी करे, पिंकी खे जेको आहे रस्तो कीअं थी बंदि करे, त जेकी हेॾी पावरफुल आहे। ज़ाहिर आहे मुंहिंजा सोर्स बि हलंदा हूंदा, ही को पुलिस जी कार्रवाई न आहे, पर जेकॾहिं आम माण्हू ते हिकिड़ी FIR आहे त उहो घुमी नथो सघे, पर हिन वटि हिन ते 25 FIR कॾहिं पुलिस हुनखे हथ न विधो ऐं पंहिंजी विराण सां जंहिंखे बि कुकिन या जेको आहे क्रिस्टल ॾींदी त उहो पंहिंजी हुनजी हिकिड़ी डबी हुई, हुन ते लिखियल हूंदो हो त अनमोल और पिंकी ब्रांड, यानी कि हिकिड़े नाले सां ब्रांड खपंदी हुई। इहे सवालिया निशान पुलिस ते आहिनि त जेकॾहिं मंशात जी डीलर तमामु वॾी जेकी घर में ठाहींदी बि मंशात पाण हुजे, क्वालिटी बि पाण मेंटेन कजे त कंहिंखे कहिड़ी ॾियणी आहे, ऐं 50 खां 40 हज़ार खां मुख़्तलिफ़ रेटनि ते उहा सप्लाई थींदी त हुनखे हिन महिल ताईं हथ न विधो। पुलिस जेको आहे हींअर जेको आहे इदारा जीअं सिविल हसास इदारनि खे गिरफ़्तार कयो आहे, त गुज़िरियल ॾींहुं जेको आहे मां खे ॿुधाईंदो आहे त पिंकी खां पोइ हिकिड़ी ॿी औरत आहे जेको आहे नरगिस उर्फ मलका खे बि मलीर में क़ाइदाबाद वारी इलाइक़े में जेको आहे पुलिस गिरफ़्तार कयो आहे। हथ कयो वियो आहे उन औरत वटां। ये औरतूं ई छो गिरफ़्तार थियनि पयूं?